वीडियो बनाओ तनी बहुत लोग के बुरा लगी, हमरा लगे कुछ नहीं के। बहुत ऐसा लोग बनो अपना स्वार्थ के चलते, हमरा लगे बहुत बड़ा धन रहे अपनापन। बहुत ऐसा रिश्ता रहे हमरा लगे ताकि कब हमके बुझाओ जे कब हमके मदद करेला सहायता करला, लेकिन ऐसा रिश्ता में खटास आ गइल कि अब हम डिप्रेशन में रहता नहीं हर समय। कहेला बनला के भूत हर चलावेला, बिगाड़ला के केहू ना, वह हाल हमार बा। ये समय हम लगे कुछ नहीं के। एगो आंसू के सिवा कुछ नहीं के हमरा लगे। कैसे